الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله. لا خالق إلا الله، لا مالك إلا الله، لا رازق إلا الله. لا معبود إلا الله، لا مقصود إلا الله، لا مطلوب إلا الله. هو الأول والآخر والظاهر والباطن. أشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له، لا شريك له ولا وزير له ولا مشير له، لا ضد له ولا ند له ولا مثل له ولا مثال له. وأشهد أن سيدنا ومولانا ومرشدنا وسندنا وطبيبنا وطبيب قلوبنا محمدا عبده ورسوله. أفضل البشر محمد، أجمل البشر محمد، أكمل البشر محمد، أطيب البشر محمد، سيد الأنبياء محمد، خطيب الأنبياء محمد، سيد الثقلين محمد، إمام القبلتين محمد، جد الحسن محمد وجد الحسين محمد، رحمة للعالمين محمد وخاتم النبيين محمد، سيد الأولين محمد وسيد الآخرين محمد، بدر الدجى محمد، شمس الضحى محمد، خير الورى محمد ونور الهدى محمد. صلى الله على سيدنا محمد صاحب التاج والمعراج، سيد الإنس والجنات، محبوب رب الأرض والسماوات، الذي اسمه مكتوب في الإنجيل والتوراة. صلى الله عليه وعلى آله وأصحابه وأزواجه وبناته وأهل بيته وأتباعه، خصوصا على أبي بكر وعمر وعثمان وعلي رضوان الله تعالى عليهم أجمعين. فقد قال الله تبارك وتعالى في القرآن المجيد والفرقان الحميد: أعوذ بالله من الشيطان الرجيم، بسم الله الرحمن الرحيم. ما آتاكم الرسول فخذوه وما نهاكم عنه فانتهوا. وقد قال الله تبارك وتعالى في مقام آخر: لقد كان لكم في رسول الله أسوة حسنة. وقد قال النبي صلى الله عليه وسلم: فضلت على الأنبياء بست، أوتيت بجوامع الكلم، نصرت بالرعب، أحلت لي الغنائم، جعلت لي الأرض مسجدا وطهورا، أرسلت إلى الخلق كافة، وختم بي النبيون. সাদাকাল্লাহুল আলিয়্যুল আযীম ওয়া সাদাকা রাসূলুহুন নাবিয়্যুল উম্মিয়্যুস সাদিকুল আমিন ওয়া নাহনু আলা যালিকা মিনাশ শাহিদিন ওয়াশ শাকিরিন ওয়ালহামদুলিল্লাহি রাব্বিল আলামিন। ইন্নাল্লাহা ওয়া মালাইকাতাহু ইউসাল্লুনা আলান নবী ইয়া আইয়ুহাল্লাযীনা আমানু সাল্লু আলাইহি ওয়া সাল্লিমু तस्लीमा। सभई दोस्त दिल जे मोहब्बत सां मदीने जे वीर ते दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। काबिल सख़्त एहतिराम उलमा किराम, मुंहिंजा मुहतरम दोस्तो, भाइरो ऐं बुज़ुर्गो, पंद्रहीं रबीउल अव्वल 1425 हिजरी जी बाबरकत रात में तव्हां असां सीरत चौक सखर ते मुनअक़द थींदड़ इन अज़ीम शान यादगार ऐं फ़क़ीदुल मिसाल सालियानी सीरतुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कॉन्फ्रेंस में पंहिंजे रब करीम खे राज़ी करण जी नीयत सां गॾु थिया आहियूं। दुआ आहे त शल अल्लाह साईं तव्हां असां सभिनी जी हाज़िरी खे मंज़ूर मक़बूल फरमाए। मां हिन जलसे जे ऑर्गेनाइज़र जमीयत उलमा इस्लाम जे सरगर्म साथी मोहतरम हाजी अब्दुल अज़ीज़ मेमन साहब ऐं हाजी साहब जे सभिनी साथियुनि खे, सभिनी दोस्तनि खे जिन बि हिन जलसे में कमु कयो आहे, जिन बि हिन जलसे जे लाइ ख़िदमत कई आहे ऐं महिनत कई आहे, उन्हनि सभिनी खे दिल जी गहराइनि सां मुबारकबाद ॾियां थो जो उन्हनि जे महिनत जे करे ही अज़ीम इज्तिमा मुनक़द थियो। अल्लाह साईं शल पंहिंजनि ॿारनि खे ॿिन्ही जहाननि जूं सआदतूं, ख़ुशियूं ऐं भलायूं नसीब फरमाए। ऐं जेके दोस्त वेझे खां या परे खां हिन दीनी इज्तिमा में शरीक थिया आहिनि, मां उन्हनि जे लाइ बि बारगाह इज़्ज़ती में दस्त व दुआ आहियां त अल्लाह ताला पंहिंजनि ॿारनि जे इन जज़्बे खे शर्फ़ क़बूलियत सां नवाज़े ऐं अल्लाह करे त ही जलसो, ही इज्तिमा, ही कॉन्फ्रेंस तव्हां असां सभिनी जे लाइ मग़फ़िरत जो ज़रियो साबित थिए। असांजो मोहतरम मेहमान जमीयत उलमा इस्लाम जो बहादुर रहनुमा, सूबा सरहद जो वज़ीर आला मोहतरम मोहम्मद अकरम खान दुरानी साहब, जिन जी अवां तकरीर भी ॿुधी ऐं ज़ियारत भी कई, ऐं उन्हनि जो मुशीर ख़ास जमीयत उलमा इस्लाम सूबा सरहद जो नाज़िम मालियात मोहतरम शम्सुर रहमान शम्सी साहब, उन्हनि जी बि अवां तकरीर ॿुधी ऐं ज़ियारत कई। انهن مهمانن جي اچڻ سان ڄڻ ته اسان جي اجتماع کي چار چنڊ لڳي ويا. ڪافي عرصي کان دل چوندي هئي ته دراني صاحب کي سنڌ جي دعوت ڏجي. مان انهن جو شڪر گذار هان جو سخت مصروفيتن جي باوجود انهن اسان کي وقت ڏنو. رات لاڙڪاڻي ۾ عظيم اجتماع هو، لاڙڪاڻي جي تاريخ جو عظيم اجتماع هو. اڄ صبح جو ڏهين بجي لاڙڪاڻي پنهنجي مدرسي ۾ خصوصي تقريب هئي ۽ ان خصوصي تقريب ۾ به 500-800 ماڻهو شريڪ ها، جنهن ۾ علائقي جا M N As, M P As, مختلف پارٽين جا اڳواڻ، ڊاڪٽر، انجنيئر، وڪيل، چيمبر جا نمائندا، شهر جا معتبر ماڻهو جيڪي عام طور تي اسان جي جلسن ۾ نه ايندا آهن، انهن به شرڪت ڪئي. اڄ 12 بجي رتيديري ۾ مهمان محترم جي مان ۾ رسيپشن هئي. ان ۾ به ڪافي وڏي تعداد ۾ نوٽبل پرسنز شرڪت ڪئي. مانجهاندو شڪارپور ۾ هو استاد غلام قادر صاحب رحمة الله عليه جي مدرسي ۾. اتي به ڪافي مهمانن شرڪت ڪئي. مهمان محترم ڪلهه 1 بجي موهن جي دڙي ايئرپورٽ تي پهتو، خصوصي جهاز جي ذريعي. ٻيپهري نماز به پڙهي سين سرڪٽ هائوس ۾، ٽيپهري نماز به پڙهي سين سرڪٽ هائوس ۾، سانجهي نماز به پڙهي سين سرڪٽ هائوس ۾. نماز مان پڙهايان پيو ته تڪبير دراني صاحب پيو چوي. سبحان الله. هاڻي وزير اعليٰ جو تڪبير چئي ته ٻيو هاڻي ڪهڙو آفيسر نماز نه پڙهندو، پوء الائي وضوء سان الائي بنا وضوء جي هڙ بيهي رهي. ايمانداري دل خوش ٿئي پئي. جڏهن چوٿين نماز سومهاڻي پڙهي سين سرڪٽ هائوس لاڙڪاڻي ۾ ته هڪڙي چڱي ڀلي آفيسر مان کي چيو ته سائين مسجد ويجهي آ. مان چيو اڄ توهان جو جهڳو ئي مسيت ڪرڻو آ. خوشي ٿئي ٿي ته پنهنجي جماعت جو هڪڙو ڪارڪن پاڪستان جي چئن صوبن مان هڪڙي صوبي جو وزير اعليٰ آهي. ڇا توهان کي خوشي ڪونه ٿي؟ دراني صاحب پنهنجي سڀني تقريرن ۾ تقريبن اها ڳالهه ڪئي ته مان عالم ته ناهيان پر عالمن جو نوڪر ضرور. جيتري اوهان کي خوشي ٿئي ٿي ڪجهه ماڻهن کي ايتري تڪليف به ته ٿيندي هوندي يار. توهان جي جيڪڏهن ٻه ٻه ڪلو رت وڌي وئي آهي ته گهڻن جي گهرن ۾ ماتم هوندو ته کلڙي اڄ ملا ئي ملا آهن. توهان جي جماعت جو هڪڙو ڪارڪن ۽ ان جي اڳيان پويان پوليس پروٽوڪول جون گاڏيون، سلوٽن جا ڪڙڪا. هاڻي به جيڪڏهن ڪنهن ماڻهو اها حرڪت ڪئي آهي ته توهان پڪ ڄاڻو نه بچي سگهندو. اهڙا واقعا کوڙ گذريا آهن. ڪجهه شرارتين جي ڪوشش هوندي آهي ته جلسو خراب ٿئي. اسان انهن جي انهن سازشن کي ڪامياب ٿيڻ نه ڏينداسين. اسان ويٺي ويٺي سڄي معلومات به ورتي آهي. ڪنهن ڪنهن ۾ شڪ آ، ڪير ڪير ٿي سگهي ٿو. 24 ڪلاڪن ۾ اهي هڙ لاڪپ ۾ هوندا. اهو مذاق نه ٿو ڪيان. جمعيت علماء اسلام کي اهي ناعاقبت انديش ماڻهو. कमज़ोर न सम्झनि। अल्लाह जी महिरबानी सां जमीयत उलमा इस्लाम हिन वक़्तु पाकिस्तान जी मज़बूत तरीन सियासी ऐं दीनी कुव्वत आहे। नारे तकबीर, जमीयत उलमा इस्लाम, मुफ्ती की जमीयत, मुफ्ती की जमीयत। चइनि सूबनि मां 1.5 सूबे ते असांजी हुकूमत आहे। बाक़ी तव्हां थोरी हिम्मत कयो त ईंदड़ इलेक्शन में चइनि सूबनि ते असांजी हुकूमत आहे। तव्हां इंशाअल्लाह ई मज़े सां नथा चओ त बाक़ी अॻिते कहिड़ा फाड़ा मारींदव। पंहिंजा ॿई हथ बुलंद करे चओ इंशाअल्लाह, इंशाअल्लाह। शरारती माण्हू चाहिनि था त असां पंहिंजो रुख तब्दील कयूं। इन्हनि चंडनि ते असांजी अखी कान थी ॿुॾे। असांजो जहिड़ो बुश आहे, असांजो जहिड़ो प्लेयर्स आहे, असांजो जहिड़ो यहूदिन सां आहे, असांजो जहिड़ो नसारनि सां आहे। ऐं इंशाअल्लाह उन जंग में बि अल्लाह असांखे कामयाबी ॾींदो। बुश जो ॿेड़ो ॿुॾी रहियो, बुश ज़लील थींदो। मुजाहिद ॾाढिया चवनि इंशाअल्लाह, भाई हथ बुलंद करे चओ इंशाअल्लाह। प्लेयर ज़लील थींदो ऐं बुश ऐं प्लेयर जा हिमायती बि ज़लील थींदा। नारे तकबीर, अमरीका जे बुश कुते ते, अमरीका जे हामिद ते, जेको अमरीका जो यार आहे, जेको अमरीका जो यार आहे। बुश जी मर्ज़ी आहे, बुश जे चमचनि जी मर्ज़ी आहे हिते मज़हबी झेड़ा थियनि, शिया सुन्नी बुनियादनि ते जंग थिए, देवबंदी बरेलवी बुनियादनि ते जंग थिए, हिते खून रेज़ी थिए। उन्हनि जा एजेंट आलिमनि जे शक्ल में माण्हुनि खे गुमराह करे रहिया आहिनि। जेके शख़्स मज़हबी बुनियादनि ते कत्ल ग़ारत जी फ़िज़ा क़ाइम कराइण चाहिनि था, उहे अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जा बाग़ी। आलमी हालतुनि ते नज़र कयो। कंहिं ॻोठ में शिया बि हुजनि, सुन्नी बि हुजनि, देवबंदी बि हुजनि, बरेलवी बि हुजनि, निमाज़ी बि हुजनि, बेनिमाज़ी बि हुजनि, वाणिया बि हुजनि, मुसलमान बि हुजनि ऐं उन्हनि जा पाण में झेड़ा बि हुजनि, पर जेकॾहिं धारेल अची करे उन ॻोठ जो घेरो कनि, जदीद असलिहो खणी, जदीद वेपन्स खणी, ऑटोमेटिक हथियार खणी, जेकॾहिं के रहसन माण्हू, के लुच माण्हू, के लोफर माण्हू उन ॻोठ खे फुरण ऐं लुटण जी कोशिश कनि ऐं उन ॻोठ ते अटैक कनि ऐं उन ॻोठ जो घेरो कनि, त पोइ ॻोठ वारा गॾिबा, हिक ॿिए खे चवंदा झेड़ा पिया थींदा, पर अॻु में अचो त असां पंहिंजे गॾियल दुश्मन सां मुक़ाबिलो कयूं। जेकॾहिं अहिड़े मौक़े ते बि हो पाण में न गॾिबा त हड़ मरंदा। सही थो चवां या ग़लति थो चवां? मां मञा थो शिया सुन्नी बुनियादनि ते बि काफ़ी इख़्तिलाफ़ आहिनि, देवबंदी बरेलवी बुनियादनि ते बि काफ़ी इख़्तिलाफ़ आहिनि, पर ख़ुदा जो बंदो पाकिस्तान जो घेरो थी चुको आहे। अमरीकी कुत्ता असांजे मुल्क में दाख़िल थी चुका आहिनि। बुश ऐं बुश जा एजेंट चाहिनि था त हे हिक ॿिए खे मारनि, हिक ॿिए जा पटका ॾाहिनि, हिक ॿिए खे ज़लील कनि, हिक ॿिए जूं ॾाढियूं पटनि, जीअं अमरीका वारा असां ते हुकूमत कनि। इंशाअल्लाह असां यहूदियुनि जे इन्हनि साज़िशुनि खे नाकाम कंदासीं ऐं गॾिजी करे अमरीका जो मुक़ाबिलो कंदासीं। नारे तकबीर, मुत्तहिदा मजलिस अमल, इस्लामी इंकिलाब। हौसलो करो। कॾहिं कॾहिं तल्ख़ फ़ैसिला बि करणा पवंदा आहिनि। इराक में शिया सुन्नी इख़्तिलाफ़ काफ़ी अरसे खां हले पियो। जॾहिं अमरीका इराक ते कब्ज़ो कयो त अमरीकनि जी मुज़ाहमत थी, उन्हनि कोशिश कई त मज़हबी झेड़ा करायूं ऐं 10 मुहर्रम ते हिते कोटिया में हमलो थियो, साॻे ॾींहुं हिते करबला में हमलो थियो। हिते बि खोड़ सातरा बेगुनाह मारिया विया, हुते बि खोड़ सातरा बेगुनाह मारिया विया। हीअ कार्रवाई बि अमरीका जे चमचनि जी हुई, हूअ कार्रवाई बि अमरीका जे चमचनि जी हुई। ॾहीं मुहर्रम ते जेका रतो छाण कोटिया में थी ऐं जेका रतो छाण करबला में थी, इन्हनि ॿिन्ही वारदातुनि में कोई शियो सुन्नी मुलव्वस कोन्हे, अमरीका जा चमचा मुलव्वस आहिनि। हुते बि मुसलमाननि अमरीका जी साज़िश खे नाकाम बणायो, हिते बि मुसलमाननि अमरीका जी साज़िश खे नाकाम बणायो। हिन खून रेस वारदात खां फ़ौरन पोइ असांजा आलिम निकिता, शियनि सां मिलिया, सुन्निनि सां मिलिया, देवबंदियुनि सां मिलिया, बरेलवियुनि सां मिलिया ऐं उन्हनि सां गॾिजी करे हुननि शहर जो दौरो कयो। सभिनी गॾिजी करे चयो त हीअ वारदात अमरीका ऐं उन जे एजेंसियुनि जी आहे, हीअ शिया सुन्नी जंग न आहे। ऐं हुते बि अमरीका जी कोशिश हुई त इराक़ जे सुन्नियुनि ते इहो इल्ज़ाम अचे, पर मां सलाम थो कयां इराक़ जे सुन्नियुनि खे जेके घरनि खां निकिरी आया ऐं चयूं अगरि असां में शक अथव, असां हिसाब ॾियण जे लाइ तयारु हूं। उन्हनि जे मज़हबी अॻवाननि उन्हनि जे मुंडे में मुंडो ॾेई चयो त न, तव्हां में कोई शक न आहे, असांजी अमरीका में पका। हुते बि शिया सुन्नी अमरीका जे ख़िलाफ़ गॾु था विढ़नि, हिते बि शिया सुन्नी अमरीका जे ख़िलाफ़ गॾु था विढ़नि। ऐं खिटी खिटीअ में अगरि अमरीकी कुत्तनि को हमलो कयो त हिते बि शिया सुन्नी अमरीका जे ख़िलाफ़ गॾिजी विढ़ंदा। अमरीका कुत्ते ते, कुत्ते ते, अमरीका जे हमन ते। कुझु अकुल मां कमु वठो। अल्लाह न करे, अल्लाह न करे, अल्लाह न करे, जेकॾहिं अमरीका पाकिस्तान ते बमबारी थो करे त अमरीका जो बम इन शइ खे न ॾिसंदो त कहिड़ो शियो आहे, कहिड़ो सुन्नी आहे, कहिड़ो देवबंदी आहे, कहिड़ो बरेलवी आहे, कहिड़ो निमाज़ी आहे, कहिड़ो बेनिमाज़ी आहे, कहिड़ो ॾाढ़ीअ वारो आहे, कहिड़ो बिना ॾाढ़ीअ जे आहे, कहिड़ो पटके वारो आहे, कहिड़ो बिना पटके जे आहे, हर ख़तमु थी वेंदा। ओ कलमे वारो मुल्क जे वसी तर मफ़ाद में, उम्मत जे वसी तर मफ़ाद में, इस्लामी मिल्लत जे अज़ीम तर मफ़ाद में, आलम इस्लाम जे अज़ीम तर मफ़ाद में गॾिजी करे मैदान ते निकिरो त जीअं असां गॾिजी करे अमरीकी जारहियत जो मुक़ाबिलो कयूं। मुख़्तलिफ़ माण्हू आलिमनि जे रूप में वॾा वॾा पटका ॿधी, वॾियूं वॾियूं ॾाढ़ियूं रखी माण्हुनि खे विड़ाइण जी कोशिश था कनि। हे गॾिजण जो वक़्तु आहे, ही गॾिजण जो वक़्तु आहे। मुसलमाननि ते क़यामत अची चुकी आहे। कुझु देरि जे लाइ अल्लाह जे वास्ते होश मां कमु वठो। अफला तुबसिरून। जीअं बा कहिड़ो इंकिलाब अची वियो, जीतड़ो हो ऐं सुभाणे पढ़ा मारी। अल्लाह अकबर कबीरा। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन बि कॾहिं कॾहिं काफ़रनि जे सरदारनि खे बि पंहिंजी पाक चादर ते विहारींदा। ये ॼुंडा पट, ये बकवास ॻाल्हियूं, जज़्बाती तकरीरुनि जो अंदाज़, मज़हबी झेड़ा कंहिंखां सिखियो अथव? न पाक मोहम्मद करीम साईं जो अंदाज़ इहो हो, न आले मोहम्मद जो अंदाज़ इहो हो, न असहाबे मोहम्मद जो अंदाज़ इहो हो, न अहले बैत मोहम्मद जो अंदाज़ इहो हो, न असांजे सलफ़ जो अंदाज़ इहो हो। असांजे बुज़ुर्गनि ग़लति अक़ीदनि जी तरदीद बि ज़रूरु कई, पर उन्हनि माण्हुनि खां ढांसो कोन करायूं आहिनि। उन्हनि इल्म हिकमत जे बुनियादनि ते माण्हुनि खे नॉलेज डिलीवर कई, इल्म ॾिनो माण्हुनि खे, उन्हनि माण्हुनि खे ॼाण ॾिनी ऐं उन्हनि जे ख़ामोश तबलीग जे करे। अल्लाह जे ज़ात जो कसम हज़ारे काफ़रनि कलमो पढ़ियो ऐं मुसलमान। सय्यद काइनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी सीरत तय्यबा खे पंहिंजे साम्हूं रखो। मुंहिंजे साईं जे अख़लाक़नि जो आलम त इहो हो, मुंहिंजे साईं जे ख़ुल्क़ जो आलम त इहो हो जो उहा कुराड़ी काफ़िराणी जेका मदीने जे मीर ते कंधो उछलाईंदी हुई, गारियूं ॾींदी हुई, घटि वधि ॻाल्हाईंदी हुई। ॿ टे ॾींहं था त गारियूं बि कोन हो, गंद बि कोन हो। हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन सहाबनि सगुरनि खे फरमायो, ज़रा जांच त कयो इहा अमड़ कुराड़ी काॾे वई? सहाबनि अर्ज़ कयो, क़िबला साईं जन अलाए छो था पुछनि? साईं जन फरमायो, मरी वई आहे त मालिकनि खे उज़ुर चई चऊंसि, बीमार थी पई आहे त बीमार पुरसी करे चऊंसि। सहाबनि अर्ज़ कयो, क़िबला उहो त कटी काफ़िराणी, तव्हांजी पकी दुश्मनाणी, तव्हांखे घटि वधि ॻाल्हाईंदी आहे, गारियूं ॾींदी आहे, रोज़ानो तव्हां ते कंधु उछलाईंदी आहे, तव्हां उनजी बीमार पुरसी करण वेंदव। मदीने जे मीर फरमायो, मञा थो सभु कुझु ठीकु आहे, पर मां मोहम्मद करीम जी पाड़ेसरियाणी बि त आहे। जांच कयो किथे आहे? सहाबनि जांच कई, ख़बर पई त कुराड़ी बीमार थी पई आहे। मदीने जो मीर पंहिंजे संगतियुनि साथियुनि खे वठी, सहाबा किराम खे वठी उन अमड़ कुराड़ी जे दर ते आयो ऐं साईं जन जॾहिं दस्तक ॾिनी अमड़ जे दरवाज़े ते, उहा कुराड़ी काफ़िराणी ॾकंदड़ हथनि सां दरवाज़े ते आई। जॾहिं आका जे चेहरे अनवर ते नज़र पई, साईं जन जे ग़ुलामनि ते नज़र पई, हुनजी दिलि दहलजी वई। ख़बर नाहे त मां खां पलांद करण आया आहिनि। अर्ज़ करण लॻी, क़िबला तव्हां कीअं आया आहियो? साईं जन फरमायो, अमड़ ॿ टे ॾींहं थिया, गारियूं बि कोन हो ऐं कंधु बि कोन हो, मूंखे ॻणती थी पई त अमड़ अलाए काॾे हली वई। मां पंहिंजे साथियुनि खे चयुमि, ज़रा जांच कयो, अगरि अमड़ मरी वई आहे त मालिकनि खे उज़ुर करे चऊं, अगरि बीमार थी पई आहे त बीमार पुरसी करे चऊं। मूंखे ख़बर पई त अमड़ बीमार थी पई आहे। अमड़ मां मोहम्मद करीम तुंहिंजे बीमार पुरसी जे लाइ आयो आहियां। उन कुराड़ी खां रण निकिरी वई ऐं चवण लॻी, साईं मां सॼी ज़िंदगी तोखे घटि वधि ॻाल्हायो आहे, मां तोखे गारियूं ॾिनियूं आहिनि, मां तो ते कंधु उछलायो आहे, तूं मुंहिंजी बीमार पुरसी करण जे लाइ आयो आहियां। सय्यद काइनात फरमायो, हाओ मां तुंहिंजी बीमार पुरसी करण आयो आहियां। कुराड़ी चवण लॻी, साईं मूंखे ॻाल्हि सम्झ में नथी अचे। मुंहिंजे साईं फरमायो, अम्मा उहो तुंहिंजो अख़लाक़ हो, हे मां मोहम्मद करीम जो अख़लाक़। नारे तकबीर, शान मुस्तफ़ा। इन जे करे त अल्लाह साईं क़ुरान में ऐलान कयो, व इन्नका लअला ख़ुलुक़िन अज़ीम। सुभान अल्लाह में सुस्ती आहे। जेके मदीने जे मीर जा सच्चा आशिक़ आहिनि, दिल जे मोहब्बत सां चवंदा हलनि सुभान अल्लाह। हुज़ूर आए तो सिर आफरीनश पा गई दुनिया। न ॻाल्हाईंदो त मां न ॻाल्हाईंदो, आवाज़ बुलंद सभई गॾिजी चओ न सुभान अल्लाह। मदीने जे मीर जो ज़िक्र ख़ैर निकितो आहे। हुज़ूर आए तो सिर आफरीनश पा गई दुनिया, अंधेरों से निकल कर रोशनी में आ गई दुनिया। हुज़ूर आए तो सिर आफरीनश पा गई दुनिया, अंधेरों से निकल कर रोशनी में आ गई दुनिया। बुझे चेहरों का संग चेहरों पे नूर आया। हुज़ूर आए तो इंसानों को जीने का शूर आया। ज़ईफ़ों और यतीमों को पनाहें मिल गई आखिर। हुज़ूर आए तो ज़र्रों को निगाहें मिल गई आखिर। अचना मदीने जे मीर जी ताबेदारी कर, उन साईं जी ॻाल्हि थो कयां जंहिंजे बारे में रब करीम फरमायो कलाम मुक़द्दस में, वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। उन साईं जी ॻाल्हि निकिती आहे जंहिंजे बारे में रब। وللآخرة خير لك من الأولى ولسوف يعطيك ربك فترضى ألم يجدك يتيما فآوى ووجدك ضالا فهدى ووجدك عائلا فأغنى فأما اليتيم فلا تقهر وأما السائل فلا تنهر وأما بنعمة ربك فحدث। چئو سبحان الله। उन साईं जो ज़िक्र ख़ैर निकितो आहे जंहिंजे बारे में रब करीम थो फरमाए अलम नशरह लक सदरक व वज़अना अन्क विज़रक अल्लज़ी अनक़ज़ ज़हरक व रफ़अना लक ज़िक्रक फ़इन्न मअल उसरि युसरा इन्न मअल उसरि युसरा फ़इज़ा फ़रग़त फ़नसब व इला रब्बिक फ़रग़ब। चओ सुभान। उन मुंहिंजे साईं जी ॻाल्हि निकिती आहे जंहिंजे बारे में रब करीम थो फरमाए मा कान मुहम्मदुन अबा अहदिन मिन रिजालिकुम वलाकिन रसूलल्लाह व खातमन नबिय्यीन व कान अल्लाहु बिकुल्लि शैइन अलीमा। सभई चओ त असां मदीने जे मीर जा नौकर हो। कंहिंजा नौकर हो? मुशर्रफ साहब तो चए त बुश जी नौकिरी कयो ऐं असांजा आलिम था चवनि त मदीने वारे साईं जी नौकिरी कयो। अबा बुश खे राज़ी कयूं या रब खे राज़ी कयूं? बुश जा नौकर हो या मदीने जे मीर जा नौकर हो? जेके मदीने जे मीर जा सच्चा नौकर आहिनि भॼा ॿई हथ बुलंद कनि। भिटाई साहब जी ॿोली में कंडा मुंह पेरन तोड़े लख लगन अंगुर अंगूठी न मिले चिपूं पेर छिनन वींदे दाह बिरन जुती जात न पाया। आ हर कंहिं माण्हूअ खे पर ईअं न मरंदासीं साथी। आ मरणो हर कंहिं माण्हूअ खे पर ईअं न मरंदासीं साथी। को ॿारण ॿारे वेंदासीं को रंग रचाए वेंदासीं। नबी की इज्जत हुर्मत पे मरना ईमान है। सरे मक्तल भी उनका जिक्र करना ईमान है। डराता है मुझे दारो रसम से क्या अरे नादा। नबी के इश्क में सूली पे चढ़ना ईमान है। अच त मां क़ुरान पढ़ां रब थो फरमाए वलनबलुवन्नकुम बिशैइन मिनल खौफ वल जूअ व नक़सिन मिनल अमवाल वल अनफुस वल तमरात वबश्शिरिस साबिरीन अल्लज़ीना इज़ा असाबतहुम मुसीबह क़ालू इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि। راجعون. وري رب ڪريم ٿو فرمائي پنهنجي ڪلام مقدس ۾، ان الذين قالوا ربنا الله ثم استقاموا تتنزل عليهم الملائڪه الا تخافوا ولا تحزنوا وابشروا بالجنة التي ڪنتم توعدون. مان سلام ٿو ڪيان ڪربلا جي مجاهدن کي، مان سلام ٿو ڪيان بغداد جي مجاهدن کي، مان سلام ٿو ڪيان فلوجا جي مجاهدن کي، مان سلام ٿو ڪيان نجف اشرف جي مجاهدن کي، مان سلام ٿو ڪيان ڪابل ۽ قنڌار جي مجاهدن کي، مان سلام ٿو ڪيان فلسطين جي مجاهدن کي. الله اڪبر جن غيرتمندي جي نئين تاريخ لکرائي آ. سينن سان بم ٻڌي دشمن تي ڪڙڪي پوڻ مولانا مذاق ناهي. سينن سان بم ٻڌي دشمن تي ڪڙڪي پوڻ مولانا مذاق ناهي. رب محمد جو قسم عراق جي مسلمانن ثابت ڪيو آهي ته اهي پنهنجي ڌرتيء جا حلالي پٽ آهن. الله اڪبر جهاد کان سوا ڪوئي چارو ڪونهي. جنهن وٽ جهاد جو جذبو ناهي اهو بي غيرت آ. چئو ته اهو بي غيرت آ. ڏاڍيان ڳالهايو اهو بي غيرت آ. هيء مجاهدن جي جماعت آ. هي جمعيت علماء اسلام هيء مجاهدن جي جماعت آ. هيء امام ولي الله جي جماعت آ. هيء شاهه عبدالعزيز جي جماعت آ. هيء شاهه عبدالغني جي جماعت آ. هيء شاهه رفيع الدين جي جماعت آ. هيء حضرت شيخ الهند جي جماعت آ. هيء سيد حسين احمد مدني جي جماعت آ. هيء مولانا محمد قاسم نانوتوي جي جماعت آ. هيء ابوالڪلام آزاد جي جماعت آ. هيء مولانا عبيدالله سنڌي جي جماعت آ. هيء امير شريعت سيد عطاء الله شاهه بخاري جي جماعت آ. هيء مفتي محمود جي جماعت آ. هيء بابا هزاروي جي جماعت آ. هيء حضرت لاهوري جي جماعت آ. هيء منهنجي سائين هاليجي شريف وارن جي جماعت آ. سائين امراٽي جي جماعت آ. هيء منهنجي مرشد ٻير واري جي جماعت آ. نعره تڪبير جمعيت علماء اسلام اسلامي انقلاب. مان هر جلسي ۾ چيو اٿم ته اي اسان جا رب! اسان مڃون ٿا ته اسان گنهگار ضرور آهيون پر مولا اسان بي غيرت ناهيون. چئو ته اسان بي غيرت ناهيون. ڏاڍيان ڳالهايو اسان بي غيرت ناهيون. او اسان جا الله! تنهنجي عزت جو قسم، تنهنجي عظمت جو قسم، تنهنجي قدرت جو قسم، تنهنجي ڪبريائي جو قسم، تنهنجي جلالت جو قسم! اسان سر ڪپائينداسين ضرور پر تنهنجي دشمن جي چوڪٺ تي جهڪائينداسين ڪونه. سڀ چئو انشاء الله. بآواز بلند چئو انشاء الله. پوء جهاد جي لاء تيار هو. هي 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 جهنڊو کڻڻو پوندو. نعره تڪبير پرچم نبوي پرچم نبوي. دشمنن کي ته نٿو وڻي پر ڪي ڪي پنهنجا انهن جي به پيٽ ۾ سور آ. الله اڪبر الله اڪبر حديث جي ڪتابن ۾ لکيو پيو آ عالمن جي تحقيق منظر عام تي اچي چڪي آ ته سائين جن جيڪو جهاد ۾ جهنڊو کنيو اڪثر موقعن تي ان ۾ اڇيون ڪاريون پٽيون هيون. ڪنهن چيو سائين توهان جهنڊي ۾ اڇيون ڪاريون پٽيون ڇو رکيون هن؟ مان چيو آقا جي جهنڊي ۾ اڇيون ڪاريون پٽيون هون. چيسين پس منظر ڇا آهي؟ مان چيو مان کي ته ٻي خبر ڪونهي اسان ته ان جي ڪري کنيو آهي جو سائين جن جي جهنڊي ۾ اڇيون ڪاريون پٽيون هون. چيسين وري به ڪو فڪر ڪا فلاسافي ڪو بيڪ گرائونڊ؟ مان چيو منهنجي ذهن ۾ اها ڳالهه ٿي اچي ته هن جهنڊي جي برڪت جي ڪري اڇا ڪارا پڌرا ٿي پوندا آهن. جهنڊا کڻو نعرا هڻو وڙهندا هلو رڙهندا هلو. جهنڊا کڻو نعرا هڻو وڙهندا هلو رڙهندا هلو. آواز نه ايندو ته مان نه ڳالهائيندم. جهنڊا کڻو نعرا هڻو وڙهندا هلو رڙهندا هلو. هي رات جو پويون پهر جهاڳي چڙهيا آهيو جگر هو سج ڏسو ڪرڻا ڪڍيا. هو سج ڏسو ڪرڻا. ٿاڻن حويلين ٿر ٿلو آهي.